दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। अवामी शिकायतूं वधी वञण सबबि असिस्टेंट कमिश्नर दादू समीउल्ला वगड़ इंक्रोचमेंट पुलिस म्यूनिसिपल कमेटी दादू ऐं सेक्शन पुलिस साण करे दादू शहर मुख्य इलाइक़नि कचहरी रोड सिनेमा चौक ऐं स्टेशन रोड ते मुनाफ़ाखोर वापारियुनि ऐं दुकानदारनि पारां हथ सां किरायल हद दख़लियूं हटाई वयूं। मुनाफ़ाखोर वापारियुनि ऐं दुकानदारनि इंतिज़ामिया सां बि ज़िद पवण सबबि स्टूडेंट चिकन बिरयानी ते 2000 वहा पंजाबी जो खुलियल आल विकिरो करण ते दुकान सील। असिस्टेंट कमिश्नर दादू ट्रैफिक इंचार्ज खे हिदायत कई त का वॾी गाॾी ॾींहं जो शहर में दाख़िल न कयो वञे, न त तव्हां ख़िलाफ़ एसएसपी दादू लेटर जारी कयो वेंदो। जंहिं ते ट्रैफिक इंचार्ज कावड़ी जज़्बात में अची चवण लॻो त एसएसपी दादू केरु थींदो आहे, असां खां मंथली वसूल कंदो आहे। ज़ाहिर आहे असां माल बरदार गाॾियूं शहर छो न दाख़िल करायूं। एसी दादू ट्रैफिक इंचार्ज जो जवाब। उन मौके ते असिस्टेंट कमिश्नर मीडिया खे ॿुधायो त जेकॾहिं को बि वापारी या दुकानदार दुकाननि जे अॻियां हद दख़लियूं कराईंदो उन ख़िलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी आहे।